रहे सुहागरा सोचन के सैया जी के कोई दे हो खुश रहे सुहागरा सोचन के सैया जी के कोई दे हो खुश रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस चकिया पहिला मिलौन रहे भइल नहीं मेल हो खेल से पहिले बिगड़ गइल खेल हो हे सखी हरे कितना बताई हो पहिला मिलौन रहे भइल नहीं मेल हो खेल से पहिले बिगड़ गइल खेल हो जबरी पकड़ के होठ देहले राजा राती हमारा मुहवे में ठूस रात दिहनी नाही चुमा सोहिया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सोहिया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सोहिया गइले हमसे रूस जननी न ऐसन सुहाग रात होला लाज के गठरी ससिलल हमर खोला बड़ी आनंद पानी है जननी न ऐसन सुहाग रात होला लाज के गठरी ससिलल हमर खोला किंग कन्हैया मुकेश नयन पियल न सखी मोर जवानिया के जूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रहे सुहागरा सोचनी के सैया जी के कोई दे हो खुश रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस रात दिहनी नाही चुमा सैया गइले हमसे रूस। जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी, कॉन्टैक्ट नंबर 9123 12 12 58।